जिनगी म अगर कभू खराब दिन से सामना हो जाही ना संगवारी हो, त अतना हौसला जरूर रखिहा कि दिन खराब हे, जिनगी खराब नइ हे। त संगवारी हो, अनुमान मन के कल्पना होथे अउ अनुभव जिनगी के सबक होथे। किस्मत हमन के हाथ म नइ रहय, किस्मत ह हमन के हाथ म नइ रहय, लेकिन मेहनत ह हमन के हाथ म जरूर रथे। अगर हमन मेहनत करबो, त हमन अपन किस्मत ला बदल सकत हन एक दिन। समय के सही इस्तेमाल से ही इंसान सफल बनथे। काबर कि ये जिंदगी हे संगवारी हो, बिना सफलता प्राप्त करे आप मन के कुछ नहीं हो पावय। त जब तक आप मन सफल बने बर कुछ न कुछ शुरुआत नहीं करिहा, तब तक आप मन सफल नहीं बन पावा। एकरे बर आप मन चाहे छोटे से कुछ काम धंधा करत हवा या फिर बहुत बड़े कुछ सोच के रखे हवा, ओला एक बार शुरुआत जरूर करव। काबर कि हमन ला अगर कुछ करना हे, जिंदगी में कुछ बड़े करना हवय, तो हमन शुरुआत करबो, तभे जाके हमन सफल व्यक्ति बन पाबो।